कुछ समझे में नहीं आवत। तो अनचहू के नहू नीक नहीं लागत। मैं कटिया पिटिया हो गई, अब खेतो तो बोए के समय आ गई बा। एक दो दिन में बोआ दी ना तो जीव हल्का हो जाई। घर के टेंशन एकदम दिमाग से चढ़ात रहता। मन करता कभी कभी छोड़ छाड़ के चल जी बाहर भीतर, उन्हीं कमाई उन्हीं खाई चुपचाप पड़ रही। ससुरा कहेंगे ये गो टेंशन बा, अरे घरवो वाला तनी हेल्प मदद करता स तो कुछ हमारो के आराम मिलत, लेकिन कुछ नहीं घसन सुनत। जमन करे के बा हमारे करे के बा, छोड़ देता से एगो हमारे पर। हमहू तो इंसाने न हई। चुपचाप हमहू हवा डबा मिली न तो धान के कटवाई बा दवाई बा चल जाई बाहर, कुटवही जा चाहे बेच दिहन जा, हमारा उससे का मतलब बाटे। उन्हीं एक बढ़िया न बा घरे चुपचाप खा पिय पर रह, कोनो टेंशन नहीं खे। हई कुल टेंशन तनिखे न, एगो ओरियाता तो एगो फेन तैयार रहता। चल कोनो बात नहीं खे, तो आ गई बानी तो बिताइए के न कैसे हूँ जाइब। ए हाँ ए मर्द कहीं के इधर सुजत ला बोझा काहे कर जैसे का करबो हो? तो गोरते ना हई, अब कैसे गोरी सूत के एगो हूँ जहाँ धान हिलल न तो तुरंत हम जाग जाई ना। अरे घातना चिल्लाते तो गला फाट गेल, सुतबे न जगबे न किलो होती रे। चिल्लाइले तो तोर मुहवा होनिया न ला, बोझवे पर न कनवा बा। गाड़ी बोल चिल्लात रही का जे खर दे बाजी ते हम जाग जाई ना। और देखा जाते नहीं पाटा तटे खेतवा। हाँ तो जो पटा दिए बढ़िया ले, देखिए कि हम पानी मत लागे। हां जाते हुए देखे तू बढ़िया से जगरत रह, सुत मत जाई तरे ना ना सुतब हम। आ हो सके त बरा तू बर्बादी ह एकरा के खाए ना ली ले हद परिया में खाइब का। नहीं बाबू कह ह न कि जो खेतवा पटा के है न तो ओकरा के विदा कर दिया, तू ओगरे लगी है। हई कैसन जींस पहनले वाले रे? ई नोच देले हिय कुकुर। आ सरौ तार कुकुरे नोच देता ऐसा ऐसा तू बटले वाला कि नोच नच दिहस। जाली मरवा के पहनता, एकरा रुपया के कमी बा। मैं धन इहे धरत ताटे, हम तो सारा घर के नौकर होइए गेल बानी। हमारा के कुछ नहीं मिले वाला 1 रुपया। 10 साली कहब तो 10 रुपया मिली ना, तो ना मिली उहो। आ एकरा के बाकी ये चाभी धइले बाटे, बैंक के मैनेजर भइल बाटे। जा खेत पटवा या घूम गाँव से हम सुत तनी ले जस तो ले जस ना। बताव कुछ समझे में नहीं आवत। आजकल डांझा हिंसी होता, केहू के घर एगो काम हो जाता, उ देखा देखी भर गाँव होता। पते नहीं के चलत कि कैसे रोजी रोटी चली। एगो हवा डबा हमारा घरे का आ गइल, अब घरे घरे देखा देखी आ गइली सन। न तो अच्छा खासा कमाई होत रहे आ खवाई होत रहे। है अब तो ले ले दौड़ा तड़सन। हमरो बाबूजी रहन तो हमके तो ट्रैक्टर चलावे सिखा दिलन, हवा डबा कीन के रख दिहलन, तो हम तो चलावत तनी अपन घूम घूम के काटत तनी। अब लइका नहीं खी न कि कहीं चल जेबू चल अबू। अब बताव गाँव में एको गो नहीं 16-17 गो गाड़ी हो गई सन, आ वो हवा डबा थ्रेसर सब लिए लिए गान दिल सन। अच्छा रोजी रोटी खातिर तो कुछ ना तो कुछ करही के तो पड़ी। घर में रहला से या बैठला से भोजन थोड़े चली। चले द जब घर से निकल आइल बानी तो सिवान में घूम घूम के देखब कि के का हमके देता आ कैसे करतनी, तबे चली भोजन, ऐसे ना चली। अरे वाह के करी धान हो, बोझा तो पूरा सबराहे गांजल बा, लेकिन हमके पते नहीं कि केकर के हो या केकर ना हो। सीढ़ी उढ़ी लगावल बा, यार केहू लौकतो नहीं खे। लागता कि खाना पानी खाए पिए घरे गोइल बड़न। तनी चल के देखे दे अगल बगल। अबे हौ लौकता उ बड़े बड़े गाला लौकता धान के। तनी चल तनी आ देखी तो का। अरे हई देखा ना, ये कौन सुताई सुतल बा? दे तोरा की जाए रे। ए ना ई का करत रहो? सापाना देखत रही। सापा ना? हाँ कि हम मेहरानू के हैं बानी। अरे आहो मर्द कहीं जना तो सही में सपनावा सोच हो गिल का हो। कहाँ ले तू आ गेलू है? जय हो भगवान, लागत कि सपना सोच हो गिल हमारा। आब है जी बैठ। बैठे तो बैठबे करब, ऐसा बात नहीं खे, लेकिन ई बतावा तू का करत रह? ये तो पूरा उठलाली मार के भी लागत हमारे के चटावे खातिर अलिए का। का हो का करत रह? के
हई के करो ई हाँ हमारे ह ये कहिया के कुल काट रोट के माने गंजले रहलवा अरे मर्द कहेंगे हमनी के किरिन डूबेला तब ना गांजे नहीं जा जुड़ा में गर्मी होखे लगेला पसीना से पसीना देख दो सुतर ने तो पसीना हो गेल बा का बकना तलू चोराइबू ना न केहू नहीं खे का हम बानी बोल तू ही बड़ा ना हाँ मरवाई बा का ई का कहतलू हो अरे पूछा तनी मरवाई बा बात मार दे कहेंगे अब गजब तू बतिया बताड़ू ये सब कह जा हम हैरान होकर तारा लाज निकल लागत अरे लजाए वाला कौन बात बा हो हम तहार मारब मरवावे कही तो बोला ए मर्द कहेंगे ई का कहतलू जाय जिले त हटत अरे सही कहतनी सही कहतड़ू कहाँ ले मरबू जुगाड़ ले अरे सरवाई लागत बांस उसल मार के मुंह आई ए हम तहर का बिगड़ले बानी हो तू हमके मरबू पे बिगड़ले बड़ा हाँ हम वही खातिर घूमते बानी मारा ही खातिर देखा हम फोन कर देब थाना पर हम बोला देब थाना मारल तार छूट जाई भइल बड़ू बदमाश त दे गुंडा हउ का हो अरे गुंडा ना हनी हो गुंडी हउ मान के चला ना कि हम गुंडी हनी अरे त हम औरी कुछ बनावे लगब सुना बनावे के बिगाड़े के नहीं खे ई बतावा कि मरवाइब कि ना मरवाइब हम काहे के मरवाईब तका एतना दूसरा- हमर फालतू हो गइल बा कि हम मरवाई तो का झगड़ू और ले मरवाइब काहे के ओनी न मरवाई तू कैसे बात करतलू हो भाई बाबू संस्कार ना सिखैले हम संस्कार सिखैले बड़न तबे पूछत तनी तहारा ले अरे आज ना मरवाइब काल मरवाइब न तो हम हमारा से मरवा लेब त का दिक्कत बा तहारा के केहू से ई तो त मरवाइबे सब करब नहीं जानता कि आज न काल हमर बियाह होई त तोहरे ले होई जानतड़ू कि दूसरा ले होई बियाह कहीं दूसरा करिह तब कैसे कह दे तलू कि हमारा ना मरबे हुनका ले मरबे त ई सब जानता कि बियाह शादी होई चाहे जौन भी होई तौन होई तो बियाह गांव करके लड़की ले करब अरे जहाँ लिखल होई तहाँ होई तू काहे माथा चटले बाड़ू हो तू चाट के उजर कर देबू का बे चाट के उजर करब मर्द कहीं दे दल पसीना पसीना होखे लगल मैं तोहरा ने तबे में हैरान हुए ना हम देखनी नइखी जाए बे गाँव भर में ना हो कहूँ के ना चाही तो का करब मेहरानू तो नइखी सन लेकिन मुआ ना मर्दाना अत क देले बड़ा सन काहे का करतो सो तोहरा के हमारा के मारे नहीं खसन दे तो अपने मारे लागत सन अपने मारे लगत हाँ त काहे होनी के हाथ गोड़ नहीं खे कि तोहरा ले मरबई हस सब काम कइए ले तो कौन जरूरी बा में हैरान से मरबई के बतावा हमार पेट नहीं खे काहे नहीं के पेट पेट बा तबे ना भेट बा हाँ सही बात कहत हव पेट बा तबे ना तारा से भेट बा ऐसे ना कहता नहीं कि देखो मरवा लो आज मरवाइबा कि काल मरवाइबा सब बताओ त का कहल चाहतड़ू सब हां अब कुछ कहीं हो हम तारा जा घरे तनी। तार बाबूजी बाड़ा न हां उनके ले पूछब कि मरवाइबा देखा बूढ़ पुरानी आदमी भी मत जाए जौन पूछे के बाद पूछला हमारे बताओते बानी कि ना मरवाल जी है क बीघा के हो हई हाँ 2 बीघा के है 2 बीघा तहार बा मारे के 4 बीघा कले हमन झरपेटन 4 बीघा हमार बाटे मार दिए हई मारबू त हाँ। मशीन बिया हा बा डबा कहिया कहलिए हो कहो आज हमारा जना तटे कि कसहू न तो 2 बारिश ले ऊपर हो चलल अच्छा त का करबू सीजनिया में हम ना रही ना रहेला भैया उहे जानत होई कह बेर तहरा मशीन में डलाइल बा बे हमारा मशीन के बातें मत बतियाव मैं गाँव सालों से हाँ जानकारी केहू के ना रहल तो हमारे मशीन मारत रहे बड़ा गिरतो होई पुरान हो गेल होई ना हो बढ़िया काम करेले ना मैं धान आधा नीचे गिरा देत होई जाली फाट जाला नया ढेर दिन के पुरान हो जली सब मशीन त नया मशीन में हमनी के माराई जाली बदलात रहेला तू का जनब जाली बदलात रहेला जब नवहन ना काम करियस न ओकरा से ज्यादा पुराना हमर मशीन भी काम करेले पुरान मशीन जाने लू पुरान गाड़ी हो जली से त केनियो मोबिल छिकली से त केनियो गिरी से त केनियो पेट्रोल चुए लागेला ओकरा ओकरा त हार गाड़ी बिया पसेवा केनियो से जाली बा, टूटल होई आ केनियो झरना टूटल होई पसेवा से रखल बिया पसेवा से जाके देख ल चक चक करत या नइखे लागत कि पुराना हो गया। अरे रे सुन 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 ताके धान वगैरह काई लके जे बात करे काई ल ए मरवाई बे मर ए खा मार सुना। देंगे। हमरा नहीं मारा के तारा ले हाय कहतन कि हम भइयवे जानी मरवावेला उहे ना त हमरा नहीं मारा के तारा ले अरे तू बाबू के करे ले मरवावेल सो हां मरवात रही इनकर ले के अब इनकर नहीं मारा के ई काहे इनकर फाट गइल बा
ढाता गिरेला धान अरे जाली बदल दिल बनी ए ना हो ना मारा के परसल माटी में मिल गए हमल चला तो देखी कहाँ मरवा तलू तो अभी आई देख के करे हां इनका मर वही के नहीं खे देख ले के जलिया बढ़िया मरवा ले रे बदलवा देले हो यहाँ तो ठीक बा मरवा लिए नहीं ले फिर वे बात ज्यादा पैसा ले ली हो पैसा अरे नहीं नहीं। मर गइल बा भाई जवन सब लेत होई ना उहे हमरा के दिह जा हां तो 500 रुपया घंटा देवे के 500 1200 चलता हो ए ना हो 500 अरे घंटा दे सरऊ कहीं के फुसला लेवे द बाइल भी तो गरज के पाले ढेर गाड़ी बैस तो होता ना घाटा लगइबे चुप जो बतिया तो हमरा के बैठे दे सुते दे कपार खा गेलो सा हमर सुना का 1200 रुपया घंटा चलता ना ए रहे द हो हमार नाम मराई का कही कुछ समझे नहीं किया चलो वही में कम बेसी कह देब जा 600 बस 1 रुपया बेसी ना 600 हां का बतिया तड़ा हो मशीन नहीं हमनी के डाल दे हल ओमा करके तेल पानी नहीं ना खेला डालब चरऊ फाट फाट जाला नहीं हुर के डाले के पड़ला रे कहीं के तो लेबर कहां से लेबर पैसे देबो उ समझिए ना का हो आय फाट फाट जाला जींस ना ना ओमा निहुर के डाले में मैं हाथ खवा जाला आए तो लुंगी पहन लिया लुंगी हाँ, गमछी। ए खुदा तू दिन टेंशन चले। मत ले होई डाल दिहन कहां जाइहन हो चलो हां ठीक बाटे 600 पर 800 नहीं 600 अच्छा चलो कोनो बात आ नहीं तनी है। कम लूटा लूट लेकिन के कोई से कहियो जन हां कि अब केहू से ना कहे के जा ठीक ठीक ना कहे के फलाना बस तब हो तैयार है हमारे बाबे खातिर हम लेके आइब ठीक ठीक है बा जा जा चलो कुछ तो बनल का गारो बढ़िया ले ना त कहे से कि कुल का हां लगा के होतलू का हो कब के बैठैले हो इनका के का हो कइले बड़ा अबे लिए रे सूत की रही चुप ना रह तू लागल ला खोज नहीं जान तले सो तरह के रणुए पानी बियाह शादी होते नहीं के बूढ़ो पर में काम चलाई उहे त बात बा सपना बहुत भारी देखत रहनी है कैसन सपना देखत लव अब हम का बताई दिल के बात बतावा कि गार फाटता बतावे में बियाह करवा हमरो बाबूले कह के कि भैया सपना देखत न तनी खूब फेंके तला माला मार ए मर तो चुप ना रह तार लाजो नहीं खेगा छोट भाई से कहत के बियाह करा हमार अरे जब तक कि तार जवानी फाटता था ना जौन बड़ आदमी ना काम करना उ छोट लइका काम कर देबेलो सब अच्छा वही से कहतनी तनी हमर जोगाड़ लगाऊ बाबूले कह दे बियाह शादी हो जाओ हां तोरा ना मन करला 50 करइबो त बोल हम बियाह शादी करवा दे ओ कुल बात ना रही तोर ना मन करला तो ठीक बा हम बियाह शादी करवा दे 50 करइबो त बोल भौजी के हाथ से खाए के नहाए के कपड़ा ला तो खिंचवा ए के रहा था हाथ गोड़ नहीं है का हमर हम काट के ना खाइले का लौड़िया कैसे जार देले रे ई भाटी में डले रही तो ई ना गल है कि लकड़ी हजार जाई टेढ़ रहे सोच कर हमी चल ठीक बा धान गोरब हम जातनी घरे ना ही चला तब घरे खाना वाना खा के आवे के कहते बिया तो सापटा अपटा ना लेके बो चल जान चला भैया का हो 1200 चला ताटे घंटा 600 बकरी ने अधिया सोच चल ठीक है बा 600 बचल धान झाड़ दी मैं नीचे तब समझिए ए काहे का बदला वाले लिए जाली